एक वंदन श्री गणपति जी महाराज रे बाद मामा जी महाराज री आरती और विनय पश्चात एक गुरु महाराज री वंदना प्रस्तुत कर रियो हूँ कि मानव जीवन में गुरु री बहुत बड़ी आवश्यकता बताई है। जय हो। गुरु तो जीवन शुरू। खमा। और वैसे तो कई म्हारे जैड़ा पलड़ा रा जीवड़ा जन्मे न मरे ही है। अरे, अरे। लेकिन वास्तव में जिणरे ऊपर गुरु की कृपा हो गई, संतों की दया हो गई, खमा। तो मानव जीवन का कल्याण हो गया। जय हो। एड़ा सतगुरु महाराज जद आपरा आंगणा में पधारे, जय हो। आपरा गांव में पधारे, आपरा घर में पधारे, अरे। तो गुरुमुखी प्राणियों रे मन में एक आनंद री लहर पैदा वे। जय हो। कि भला पधारिया गुरु महाराज। खमा। संत आवे जद देखियो वेला कि पग धोवे ने मिनख पाणी भी पिए। पिए कि नी पिए? पिए सा। क्यों पछे एड़ो कोई मोमेरो लेन आवे है गुरु महाराज? अरे। पण गुरुमुखी प्राणियों री आस्था के गुरु महाराज रा चरण कमल में ही बलियारी है। जय हो। अण वास्ते तो हाथ जोड़ो के बापजी मोरे वटे कदी पगलिया करो। होई ज कोनी। जय हो। ने पगलिया तो भीत कूदे न मांय पड़े, वे ही पगलिया ही मड़े। मड़े है। सोरो भणका बाटा मारजो, हवालडा पुलिस बोलावणी पड़ी टाइम सर। जय हो। क्योंकि संत मुक्ति रा पोळिया। पोळिया। और उण संग कीजो प्यार। प्यार। अरे कूंची वांरे हाथ में, वे खोले मोक्ष रा द्वार। द्वार भाई। जय हो। एड़ा गुरु महाराज रो एक वंदन करूं हूं। जय हो। और सभी लोग जयकार बोले अपने अपने गुरु महाराज की। बोल सतगुरु भगवान की जय। देखो, रात भर थे न मैं दो स्टाफ हो। अरे, अरे। ठीक है, और स्टाफ रे मांय एक आदमी यदि कमजोरी राखेला तो धंधो पार नी पड़े। नी पड़े। दुकान रो शटर ऊंसो करे ने 8 आना री पिपरमेंट लेवा जाए, धंधो कीकर पार पड़ेला? अरे, अरे। हाल तो बोणी रो टेम है। जय हो। रात भर आप लोगों ने जय जयकार करनी है, जय बोलवा ती वे कोई। अरे। ब्रह्मा जी महाराज आ सृष्टि बणाई, उणरे साथ एक नियम बणायो। बणायो। कि आदमी ईश्वर रे निमित्त कुछ बोलेला। बोलेला। तो उणरे पेट मांयलो पाप बारे आवेला। जोर ती बोली तो जतरे ठेठ नाभि हूं ओतर साफ वेन बारे आ जाए। अरे, अरे। ने होळे बोली तो गळा में अटकी जाएला। अरे, अरे। और दुनिया में एड़ो कोई आदमी नी जणरे पेट में पाप नी है। नहीं है। सबों रे है। अरे। कोई रिटेल वाळा है तो कोई होलसेल वाळा। पाप है। जरूर। और यदि वण पाप ने निकालणो तो ईश्वर रे निमित्त बोलणो बोलणो पड़ेला। अपरा मारवाड़ में सिस्टम काढो, देखो आदमी ती आदमी मिले, राम राम सा। राम राम सा। बोलो। बोले सा। हजमणो आदमी वेला तो दो वेळा बोली राम राम, राम राम। जय हो। ए मोटियार नी बोले, आगा हाथ ऊंसो करे, हेलो। हेलो। होमलो करम में हाथ दिए के हाय। हाय। वो के म्हारा फूटा, वो के म्हारा 3 दिन पहले पहली फूटोड़ा है। क्योंकि रोमा सोमा चला गया और चला गया नमस्कार। नमस्कार। ए हाथ मिलावे, झटका मारे, thank you बोले बारंबार। आदमी श्रद्धा प्रेम रे हाथे जय जयकार करेला, पेट मांयलो पाप बारे आ जावेला। और बारे आवे ने वो पाप जाए कठे? हाँ, वरना गोदम कठे? क्यों कठे तो होनगरा वीर मोमोजी बैठा, अठे पाप रे नी। नी रे। ज्यों आदमी अरे। यदि जय जयकार नहीं कर सके और पाप भेळो वेन कठे जाएला? अरे। आड़े पाड़े कोई जय नी बोले। हाँ। ने सा पीवा री वेळा बाको फाड़े गालडा पण ने मुंडा में बड़ जाएला। अरे, अरे। इसलिए सभी लोग दोनों हाथ उठाकर बोल सोनगरा वीर की जय हो। सिंगर तो सही है एकदम। ध्यान मूलम गुरु मूर्ति ने पूजा मूलम गुरु पदम। जय हो। एरी मंत्र मूलम गुरु वाक्यम, श्री मोक्ष मूलम गुरु कृपा। ये ढेरो कीकर पार पड़ी थे? या तो कैमरो साइड में लो रा, पाड़े ऊभो रहणो है तो साइड में ले लो आप। पर मोरे तकलीफ पड़े नी, लारे कोई देखीजे नी, थोरा थोरा मुंडा देखीजे। थोड़ी तो मदद करो, थोरा गाम में आई हूँ। जय हो। ए वारी जावां रे गुरुजी ने बलिहारी जावां वो। बलिहारी, बलिहारी का मतलब ताकत हार गई आपकी। जय हो। तीन जणों रे आगे आदमी री ताकत नहीं हाले और ताकत बतावा रो प्रयास करे तो वो दुनिया में मूर्ख आदमी है। अरे, अरे। मात पिता और गुरु महाराज। जय हो। मोटियार कई बारे देसावर जाए, 5वीं पास हुओड़ा घरे आवी, उणी माँ रे धके हिंदी बोले, ऐसा नहीं, नो, नेवर। हाँ। अरे भला आदमी। जय हो। ए वारी जावां रे गुरुजी बलिहारी जावां वो। जय हो। ए म्हारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जावां। अरे वारी जावां रे गुरु बलिहारी जावां वो। ओ वारी जावां, ओ गुरुजी बलिहारी जावां, ओ। म्हारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जावां रे। म्हारा गुरु आंगण आया रे, मैं वारी जावां, ओ। जय हो। अरे सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती नाया वो। सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती नाया ओ। निर्मल हो गई काया रे, मैं वारी जावां रे। म्हारी निर्मल हो गई काया रे, मैं वारी जावां रे। वारी, वारी जाऊं। वारी जावां रे गुरुजी बलिहारी जावां वो। ओ वारी जावां, ओ गुरुजी बलिहारी जावां, ओ। म्हारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जावां रे। म्हारा पूरा गुरु आंगण आया रे, मैं वारी जावां, ओ। बोल सत्य गुरुदेव की। जय हो। जय हो। सब सखियां मिलकर आवो, केसर रा तिलक लगावो जी। सब सखियां मिलकर आवो, केसर रा तिलक लगावो जी। सब सखियां मिलकर आवो, केसर रा तिलक लगावो जी। सब सखियां हिल मिल आवो, केसर रा तिलक लगावो जी। गुरुदेव ने बधावो रे, मैं वारी जावां रे। गुरुदेव ने बधावो रे, मैं वारी जावां रे। वारी जाओ। वारी जावां रे, गुरुजी बलिहारी जावां ओ। ओ वारी जावां, ओ गुरुजी बलिहारी जावां, ओ। म्हारा सतगुरु आंगण आया रे, मैं वारी जावां रे। म्हारा पूरा गुरु आंगण आया रे, मैं वारी जावां रे। जय हो। बात है। अरे सत्संग बन गई भारी। सत्संग आज भारी है ना? जय हो। ठाड़ पड़ेला भारी ओ। अरे सत्संग बन गई भारी, थे गावो मंगला चारी वो। सत्संग बन गई भारी, थे गावो मंगला चारी हो। कई जणा ने कहो कि भाई थे ही मंगला चार गावो। अरे। वो के महाराज थाने पइया दीजोड़ा, थे डाडबो करो। अरे, अरे। ऐसा नहीं है। जय हो। सत्संग रे मांय श्रोता और वक्ता, अरे। दोयों भागीदारी बराबर वे तो आनंद आवे। आवे। नहीं थोरे वे टाइम पास ने मोरे वे पेट भराई। अरे। अणु बत्तो कोई व्यवहारो नहीं है। सभी लोग दोनों हाथों को उठाए, मोबाइल को नीचे रखें। ए बेटा रख, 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 तू स्टूडेंट है, साइना रो मोबाइल ने पासो यूं लेन बैठो। ए डेटेल रे आगरा कैमरा कण वास्ते लगाया? सतसंग बण गई भारी, थे गावो मंगला सारी वो। अरे सतसंग बण गई भारी, थे गावो मंगला सारी हो। अरे खोली हिरदा री बारी रे, म्हे बारी जावां रे। अरे खोली हिरदा री बारी रे, म्हे बारी जावां रे। बारी जावां। बारी जावां रे, गुरुजी बलिहारी जावां ओ। ओ बारी जावां, ओ गुरुजी बलिहारी जावां ओ। म्हारा सतगुरु, म्हारा दिन गुरु आंगण आया रे, म्हे बारी जावां रे। म्हारा पूरा गुरु आंगण आया रे, म्हे बारी जावां ओ। प्रीत गुरां री भली हो, प्रीत गुरां री भली रे रावलिया जोगी, और मस्ताना जोगी, और रावलिया जोगी। प्रीत गुरां री भली रे। मस्ताना जोगी, रावलिया जोगी, दीवाना रे जोगी, प्रीत गुरां री भली रे। देखिए सज्जनों, मानव जीवन में बाकी सभी लोगों सूं प्रीत राखणी पड़े। जय हो। भाई सूं प्रीत राखणी पड़े। खमा। बेवाइयों प्रीत राखणी पड़े। अरे। सगा संबंधियों प्रीत राखणी पड़े। पड़े। गांव में सरपंच वे तो ही प्रीत राखणी पड़े। वार्ड पंच सूं प्रीत राखणी पड़े। अरे। लेकिन जय हो। वास्तविक जो सत्य प्रीत है, अरे। वो है आपरा सतगुरु महाराज। खमा खमा। क्योंकि आ जो प्रीत है, आपरी भाई बहन, कुटुंब, कबीलो, परिवार, जय हो। बा अटा तक जिंदे जी, अरे। जब तक आपे जीवता हो, बटा तक हाथे हालेला। अरे। और मरियो रे पछे ये दिन आत्मा रो कोई गवाह है, खमा। तो वे है अपना गुरु महाराज। इण वास्ते लिखियो, रावलिया जोगी आ प्रीत गुरां री भली। हो दास नारायण जस गावे, चरणों में शीश नमावे वो। हरि दास नारायण जस गावे, चरणों में शीश नमावे ओ। दास नारायण जस गावे, चरणों में शीश नमावे वो। हरि दास नारायण जस गावे, चरणों में शीश नमावे ओ। सभी लोग दोनों हाथ उठाकर अपने गुरु मूर्ति का ध्यान करें। ए म्हारो बेड़ो पार लगावो रे, म्हे बारी जावां रे। ए बारी जावां रे गुरुजी बलिहारी जावां ओ। बारी जावां ओ गुरुजी बलिहारी जावां ओ। म्हारा सतगुरु, म्हारा धन गुरु, म्हारा दाता आंगण आया रे, म्हे बारी जावां रे। म्हारा गुरु आंगण आया रे, म्हे बारी जावां रे। ए म्हारा सतगुरु आंगण आया रे, म्हे बारी जावां रे। हमारा गुरु आंगण आया रे, म्हे बारी जावां ओ। गुरुजी बलिहारी जावां ओ। सतगुरु जी बलिहारी रे जावां। ओ। ओ हो हो। अब जो गुरु महाराज को मानते वे लोग दोनों हाथों को उठाकर बोल सतगुरु महाराज की जय हो। संत है मुक्ति रा पोळिया। जय हो। एक कुमोजी नाम रा भगत हुआ, संतों रा बड़ा भगत था। जय हो। संतों ने देखता अन के राजी वेता जोणे कोई गनात मळिया। मळिया। म्हाने बाबू गुरुजी मळिया न कीकर राजी हुआ, जीव लागतो। जय हो। तो चौमासा रो टाइम थो। अरे। हळोतियो हुओड़ो। हुओड़ो। लोग खेतों में बाजरी वावा जाए। जाए। और कुमोजी भगत आदमी माड़ में मलड़ी मारे न मोसो ढाळे न हुई गया। हाँ, हुता। घरवाळी के रे भगतो, आज हुता हो? अरे। ऐ आज रो वायोड़ो टाबर 12 महीना जीमे? जीमे। भगत के काले आपरे घरे संत आया। आया। और थे को के आपरे घरे अनाज है कोनी। कोनी। तो पछे खेत रे जाइन कोई खेड़ थोड़ी देणी है। नहीं देणी। बीज वे तो वावो। अरे। हाँ, लुगाई के थोरे भरोसे नी हूँ। नी हूँ। 2 मोणा बाजरी अलग पड़ियोड़ी। अरे। बीज रे वास्ते। अरे। बळदों जोतरिया, खेत जोतरिया। अरे। और बाजरी माथा माथे मेल ने खेतर में पूगा। पूगा। बराबर खेतर में गया ना, 8-10 महात्मा ने आवता देखिया। देखिया। बळदों ने वटे फटा कीधा, कियो होरा चरजो। अरे। संत पाड़े आया, कियो बापजी नमो नारायण, के आसण थोरे घरे। थोरे घरे। संतों रे क्या स्वाद, बोलो यही। आवा दो। आवा दो भाई। जय हो। कियो बापजी भोजन जीमणो? अरे। के हाँ, कोई भगत जीमावे तो। परो जीमो। भगते देखियो रे महाराज तो हुंकारो भरियो। भरियो। कियो बापजी पहला घरे जाऊं। जाऊं। अने जे पाटियो थाले परो पड़ियो। पड़ियो। तो हाको करूं जरा बेगा आवजो। अबे संत वटे वाट जोवे। अरे। कुमोजी घरे गया। गया। माथा रे हाथ देन बैठा। बैठा। लुगाई के ओ भगतो यूं कीकर बैठा हो? अरे। हाँ, तू इशारो करे के दिमाग खराब है, आगी बैठा थी। अरे, अरे। अरे बात तो करो, बात करे जेड़ी है हीज कोनी। कोनी। अरे कोई बळद मरियो के हळ भागो, बात कोई है? अरे। के बात है थारे पीर रा हमीसार आया। आया। के लुगाई तो हाथ भरी जीभ बारे काढ़ी जाणे कोई फूटोड़ो ब्लेंडर वेजी है। अरे, अरे। ए कोई थारा पीरियो रे लागो लाइणो। लाइणो। घर बळिया, गोदड़ा बळिया, मोछा बळिया, डोंडा बळिया, धरा बळिया। बळिया। मनक मनक हाजा रिया। रिया है। लुगाई तो रोवा लागी। अरे। के रोयो गरज को हजे नी। नी हजे। जरे कोई करूं? अरे। के 3 दिनों रा भूखा थारा पीरिया आज ओपरे अठे आवे। आवे। और वणों ने भोजन करावो तो ओपरो ही फूटरो लागे। पण ओपरे घरे घी तो है को। हाँ। के ना ना, 2 किलो रो साड़ियो कोनो हुदी कीधोड़ो पड़ियो। हाँ, प्राइवेट। तो बाळे कोई हीरो बणाव। बणाव। 2 किला घी रो डलको देन हीरो बणायो। कुमेजी विचार कीधे रे माल तो बणियो। बणियो। पण जीमाड़ो कीकर, पीरिया आवतो ही परा ओळखीजी। अरे। हेंग लोबा टीला काढ़ियोड़ा। अरे, अरे। भगतों रे दिमाग में एक बुद्धि हाली। अरे। कियो ने पेजके पाणी लेवा मेलो। मेलो। पेजको बेटो 2 मील अळगो। अळगो। कुमेजी विचार कीधो रे आ पोपळा यों करती आवी जड़े संत जीमेन जाता रे। लुगाई ने के परा थारा पीरिया आवे ने ठोमो पाणी कोनी के। कोनी। वा के हाँ ठोम पाणी लाऊं। हाँ, पीरिया वास्ते। लुगाई ठोम ले पेजके गी। गी। कुमेजी आकरी आवे ने पसेड़ी रो झालो कीधो। कियो संतो वेगा आवो। हमें संतों रे पाड़े कोई लोडिंग होमो ने। अरे। के तो गेड़ियो ने के तुम्बी। तुम्बी। दे बरगड़ गई कुमाजी रे घरे। आवतो ही पाटिया ढाळिया। ढाळिया। आसण बिछाया। बिछाया। संतों ने भोजन जिमावा री तैयारी कीधी। कीधी। पण संतो अपरे ज्यूं थोड़ी जीमे। नी जीमे। थाळी में हीरो पड़ियो। अरे। हाथ रे मांय पाणी लीधोड़ो, विष्णु भगवान री स्तुतियां बोले। बोले। कई अन्नपूर्णा जी रा मंत्र बोले। बोले। कुमोजी हाथ जोड़ियो, कियो दाता मंत्र कटे धके जाता बोलजो। जीमो जेड़ी बात करो। अरे। अबे संत जीमिया, कई बोका संत बगर दोतो वाळा हाल जीमता। जीमता। जड़े वा लुगाई ठोम भरेन घरे आई। घूंघटो ऊसो कीधो, बेटा पीरिया हेंग होमी कीकर हुआ? हाँ, एक हाथी का। हेंगो रो माथो, हाँ, हवाई जहाज रो प्लेटफॉर्म पे ज्यूं पड़ियोड़ो। अरे, अरे। स्टील री थाळी रे ज्यूं पड़ाको हीज पड़े। जय हो। विचार कीधो रे घराधणी जाळ करीन माल खवाड़ियो। खवाड़ियो। पण मनकों में बोलीजे कोनी। कोनी। और ठोम लेन संतों रे आदेटे फोड़ियो। छाती रे मांय मुक्का लेणा मोड़िया। ए संत के कुमा कुण है? कुण है आ? के मारी घरवाळी दाता। हाँ, धर्मपत्नी है। ता यूं क्यों करे? क्यों करे? के आ राजी हुई है, संतों रा वारणा लिए के भला पधारिया हुआ। अरे, अरे। तो के रे ठोम क्यों फोड़ियो है? क्यों फोड़ियो है? के मारे पाप रो घड़ो आज ही फूटो है। फूटो है भाई। खमा, खमा। जय हो। संत भला पधारिया। जय हो। संतों री सेवा करी। करी। संते आपरा मुखारबिंद सूं सत्संग रा वाक्यों ने वेद, वाणी, दूहा, छंद, चौपाई अलग-अलग भिन्न-भिन्न तरीका सूं ओपरे जड़ा अज्ञानी जीवों ने पावा रो प्रयास कीधो। कीधो। क्योंकि संतों री ड्यूटी है जीव ने जगावणो। जय हो। संतों री ड्यूटी जीव ने जगावणो। अरे। अब जीव जागे या नी जागे, वा ड्यूटी है जीव री। जीव री। जय हो। ताळा रिपेयरिंग करवा वाळा आवता नी पहला री टाइम में। अरे, अरे। इतरी साबियां लेन आवता साइकिलों माथे। अरे। हाका करता, ताळा ठीक कराओ, ताळा ठीक कराओ। जय हो। मान लो कोई ताळा री साबी गुमी है, कोई ताळो खराब हुओ तो ले भाई साहब ठीक करो। जय हो। वो ताळा वाळो बड़ो प्रयास करतो। अरे। उणने मां परी साबी बणावतो, मां घास तेल केरोसिन घालतो। अरे। काट ने उतारतो। अरे। लेकिन एन केन प्रकार वो ताळा ने खोलवा रो प्रयास करतो। करतो। लेकिन यदि ताळो गिया वीतोड़ो है, अरे। हड़ियोड़ो काठ में। हाँ। ने हाथ दे तो ही ताळो तूटे परो तो साबियों वाळो रोवे कोई करे भाई। अरे, अरे। तो संत तो मुक्ति री साबियां ले गाम गाम गळी गळी आवाज लगा रिया है। जय हो। लेकिन ताळो ही गिया वीतोड़ो तो संतों रे हाथ री बात कोनी। तीन लोक नव खंड में, अरे। और सतगुरु राली डोर। डोर। डोर पकड़ आवे नहीं क्या सतगुरु का जोर है। जोर है भाई। जय हो। गुरु वंदना सूं जुड़ियोड़ी एक वाणी और प्रस्तुत करूं और विने पश्चात मेळो है मोमाजी रो। जय हो। तो माताजी, मोमाजी, भैरूजी महाराज, सभी देवी देवताओं ने आपां याद करोला, लेकिन उणती पूर्व एक गुरु वाणी है। और यदि इण वाणी रे मांय चार लाइनां है, एक लाइन यदि आपरी समझ में आ गई तो मानव जीवन रो कल्याण हो जाए। हो गयो। मने तो 27 वरों में आई नहीं है, प्रयास करो कि आपां ने आ जाए तो बढ़िया बात है। जय हो। ज्ञान गरीबी गुरु शरण। जय हो। नरम बसन निर्दोष। खमा। तुलसी ए तान छोड़ियो, थारा सरधा शील संतोष। जय हो। ये गुरुदेव केवे रे सुण सेला। जय हो। ये सेला। ये गुरुदेव केवे सुण सेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव केवे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। जय हो। अरे सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा। हाँ, सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा। ए सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा। अरे सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा। थारा मन ने मार ले रे पेला, थारो जन्म सफल जद वेला। थारा मन ने मार दे पेला, थारो जन्म सफल जद वेला। ए गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। ओ राजा राम जी केवे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला रे। ओ जी। अरे आदि पुरुष ने ध्यावो, संतों ने शीश नमावो। अरे आदि पुरुष ने ध्यावो, संतों ने शीश नमावो। कोई आदि पुरुष ने ध्यावो, संतों ने शीश नमावो। हाँ, आदि पुरुष ने ध्यावो, संतों ने शीश नमावो। थारा कीधोड़ा पाप रे धोवेला, थारो जन्म सफल जद वेला। ओ थारा कीधोड़ा पाप ने धोवेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। ओ राजा राम जी केवे सुण धन धूड़ कर जाणो, पर तिरिया मात कर मानो। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया मात कर मानो। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया मात कर मानो। कोई एड़ी एड़ी रेणी में रेला, थारो जन्म सफल जद वेला। वो तो एड़ी एड़ी रेणी में रेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। ओ राजा राम जी केवे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला रे। ओ, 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 ओ। हाय भाई। अरे निंदरा बुराई मत करजो, उजड़ हाले वाने वरजो। अरे निंदरा बुराई मत करजो, जो उजड़ हाले जोने वरजो। राजा राम जी दे रया हेला, थे भरो भजन रा थेला। ओ राजा राम जी तो दे रया हेला, थे भरो भजन रा थेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। ओ राजा राम जी केवे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला रे। ए हाँ, ए हाँ, ए हाँ। हो। बोलो श्री मात पिता गुरुदेव की जय हो। अरे माता बहनों, थे आगे ही बैठा हैं, जय बोलो हीज कोनी, बातों रो ही सभी बोले खाली। हाँ। सभी लोग बोले एक बार, बोल श्री मात पिता गुरुदेव की जय हो। लुगाइयों ने जय बोलवा रो कहतो ही आप देखजो, सीधो घूंघटा रे हाथ घाली। अरे। जणे कोई दुकान रो शटर नीचो लीधो। जय हो। होरो जी बैठा है, जेठ जी आयोड़ा है। हाँ। लड़ाई करवा रो के दादियो होरो पासा आवे तो ही थेपड़ा उड़े बेटा। उड़े है। सभी लोग मिलकर बोले, दोनों हाथों को उठा के बोल वीर मामा जी महाराज की। धन्यवाद। और अब वंदना प्रस्तुत कर रियो हूं। सर्वप्रथम माँ री वंदना। जय हो। शक्ति जगदम्बा री वंदना। खमा। क्योंकि दरबार भले मामा जी रो है, अरे। लेकिन आज तो आप लोग बड़ा भाग्यशाली हो कि मामा जी रे साथे साथे कुलदेवी आशापुरी माता जी रे मंदिर रो नींव रो मुहूर्त हुओ। ताली बजाए अपने आप के लिए। जिन लोगों ने, जिन भामाशाहों ने, जिन दानदाताओं ने जय हो। बढ़ चढ़ कर भाग लिया और मैंने ऐसा विधिवत रूप से सुना है कि शिखरबंद मंदिर बनकर करोड़ों की लागत में वो मंदिर आप नहीं, आपके आसपास गांवों को एक ज्योति में नूर मिलाएगा, ऐसा कवि लोगों ने लिखा है। जय बोलो श्री आशापुरी मात की, सोनगरा मामा जी महाराज की जय हो। माँ री वंदना प्रस्तुत कर रियो हूँ। जय हो। अब सबसे पहले तो ये देखिए कि माँ है क्या? अरे। What is this mother? माँ क्या है? अरे। इस बात को समझिएगा आप। खमा। माँ रो कहतो ही सीधी अपन मूर्ति देखीजे माताजी री नी। खमा। सिंह माथे बैठोड़ा है। हाँ। हाथ में तलवार लीधोड़ी है। अरे। ने घरे डोकरी वा माँ जणे जन्म दीधो वणे हमें कदी नी भाळियो। नी भाळियो। क्योंकि सोरियां तो गी हावरे। हावरे। सोरियां गी हावरे। हावरे ने सोरा हुआ जुआ। जुआ। डोकरी के डोकरा ने आपे तो हत्ता जेड़ा ई हुआ, हाँ। जणे सबरी माँ तो हमें ज उतरी आओ जी। अरे, अरे। सज्जनों, माँ क्या है, माँ को जानिए आप। खमा। बस माँ की परिभाषा आपके समझ में आ गई। आ गई। तो सारी भक्ति आपकी पार है। पार है। और यदि माँ री बात समझ में नहीं आई कि माँ है क्या, क्या? तो हैंग रात डाढो तो कोई काम रा नहीं हो। नहीं हो। क्योंकि दुनिया में माँ तो माँ से बीजा वगड़ा ना वांदरा। वांदरा। जय हो। देवों मां देवी बड़ी। जय हो। हिंदू संस्कृति में देवता कतरा है? अरे। 33 कोटि। जय हो। ओपरे जेड़ा मनक थावे। खमा। ने मनक पलटी ने देवता हो गया। देवता हो गया। जय हो। हमें गणाऊं, कलयुग रे मांय 15-20 तो मन मुंडे ही याद है। अरे, अरे। ओपरे जणा मनख टाबरों भेळा खेलिया। अरे। ब्याव कीधो। कीधो। टाबर भी हुआ। अरे। लेकिन कुछ समय एड़ो आयो, अरे, कि वे मिनख पलटी ने देवता हो गया। खमा, खमा। क्योंकि जो देवतों थी सीधो कांटेक्ट है नी, वो देवता है। जय हो। ओपरे अठे भी भाई रमेश जी जो अब मोमा जी सूं वणों रे कीकर कांटेक्ट है, वा तो वे ही जाण सके। खमा। लेकिन जितरा भी जातरू आवे नी, अरे, वे कमो कम सेटिस्फाइड हो जाए, अरे, कि मोमा जी महाराज म्हारी भलो करेला। कर दियो। जय हो। उसका नाम है, एक होता है भगवान, एक होता है भगत। खमा। बिन 33 कोटि देवी देवतों में, अरे, यदि सबसे बड़ा कोई देवता है, तो वा है माँ। जय हो। माँ, जय हो। माँ। और माँ कुण सी? अरे। आशापुरी नहीं, नहीं। अधर देवी नहीं, नहीं। खीमज माता नहीं, अरे। सुंदा माता नहीं, सबती बड़ी वो माँ है जणे माँ ओपो ने जन्म दियो भक्तों। जय हो। यदि वण माँ री सेवा नहीं हुई तो कुछ भी जतन कर लो। अरे, अरे। मैं जण जगह रों नी सेंटर पॉइंट माथे हूँ। अरे। जालोर आहोर। जय हो। इंदा तो आशापुरी नाडोल धाम है। जय हो। इंदा नागणेशी रो धाम है। खमा। इंदा सुंदा माता रो धाम है। जय हो। इंदा भीनमाल खीमज माता रो धाम है। अरे। रोज 10-15 आप डीजे लागोड़ा डम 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 डम। पूछो है कोई, कोई ब्याव है के? ना ना, संग जाई रियो। अरे। ठेठ जाइन देखो तो लोग नाचे रिया, फूलों री माला पेरियोड़ी। पूछियो कि थोरे माताजी हाथे? के ना ना, मां बाई ती बोलियो 3 वर हुआ, बोलतो ही कोनी मैं। ओ हो हो। मारे ठाला भूला, थू ही भलो पेट आयो। कपूत। है, काम तो करे ऊंधा। अरे। ने दर्शन करवा जाए हुंदा। हुंदा। कीकर थाले पड़ेला? थाले नहीं पड़े बाबू। पहला वण माँ री सेवा करनी पड़ेला। अरे। जणे माँ ओपो ने जन्म दियो। आज री भक्ति में बहुत सारा युवा लोग देखीज रिया। हाँ। हकीकत जो माँ बाप री सेवा करे वे लोग एक बार ऊपर हाथ करे। क्योंकि मैं थोरे, ओ हो हो, पूरो गाम। हाँ, श्रवण कुमार। जय हो। बड़े चलो, बढ़िया बात है। जय हो, जय हो। अण भारत रो इतिहास देख लो कि सरवण जैड़ा बेटा ऐसा हुआ, हुआ। जो माँ बाप री कावड़ लेने गंगा जी गया है। गया कि नहीं गया? गया सा। ने आजकल रा सरवण एड़ा हुआ, हुआ। जो घर री लुगाइयों लेन देसावरी गया। गया भाई। अरे। वटू ती मैसेज करे, फोड़ा पड़े, फैमिली ने मेलो। हाँ। रोटियों रा फोड़ा, घरे रोटियों कुण थारी माँ करी? अरे। पण करे कोई भाई, कलयुग रो जमानो है। जय हो। हाथे मेले तो ठीक है। ठीक है। नीतर वटू मैसेज करे कि हम चले परदेस गोरी याद रखना। याद रखना। ने कमरा में बैठी बैठी मिस कॉल करना। जियो वाले फ्री में दीदी तो ही मिस कॉल। बंद बेनी बॉडी बाबूजी। हाथे मेले तो ठीक है, नीतरे बाइयों घरे घूमणी माड़े। हाँ, झाड़का ने हाथे नहीं मेले। हमें झाड़का ने फोड़ा पड़े है। हे भाई। जय हो। माता तीर्थ और पिता तीर्थ। तीर्थ। माँ बाप जणे जन्म दीदो उणों री सेवा वेगी तो मोमोजी थोरो भलो करेला। जय हो। माताजी थोरो भलो करेला। करेला। आपरा इष्ट देव भलो करेला। करेला। यदि वण माँ री सेवा नहीं हुई तो कुछ भी नहीं। देवों मां देवी बड़ी। आपरे घर में देवियों मोटी है। मोटी है। जागण में भाई बैठो, रे रे मोबाइल क्यों हबाले? दियो ने। अरे। देवी रो मिस कॉल आयो तो बैठो वेन रवो ने। रवो ने। पूछ्यो कि हिंग जाओ भाई साहब? करे थोड़ी इमरजेंसी। हाँ, थोड़ी मीटिंग है। हाँ, जाणे वोटों री गिनती होई करे है। अरे, अरे। पर करे कोई भाई, देवों मां देवी बड़ी है। देवी बड़ी है। जय हो। महादेव जी धूजता देवियों रे धके। अरे, अरे। एक भाई कोई बाजार में हासोर मार्केट में फरतो जणे स्यार मेहमान मळिया। मळिया। राम राम सा, के राम राम। राम राम। बेटी खादी री, जाए तो जाए कठे। अरे, अरे। मेहमान ऑफ सीजन में बैठोड़ा। अरे, अरे। मेहमान के आज तो मोरे गांव हालो। अरे। मेहमान देखियो फ्री बैठा हो। ए हरा तो भजनी कीकर खूणे बेजियो, हालो के हालो सा। हालो। भाई देखियो रे मेहमान ने तो हुंकारो भरियो। भरियो। घरवाली ने मैसेज करो कठी फोड़ा पड़े नी। अरे, अरे। मोबाइल थी फोन लगाइयो, घरवाली नंबर देखिया पतिदेव रा, धीरेक बोली, हेलो। हेलो। वो के मूं बोलूं, कहाँ बोलो? बोलो पतिदेव बोलो। के मैं बाजार थी घरे आई रियो हूँ। अरे। मारे हाथे स्यार मेहमान है। मेहमान है। रोटी बनावीन राखजो। राखजो। घरवाली धीरे से जवाब दीदो। जय हो। इस नंबर पर ये सुविधा उपलब्ध नहीं है। कठी होटलों में खाता आवजो भाई। जय हो। देवों मां देवी बड़ी रे बड़ी जगदम्बे मात। जय हो। यदि म्हारा संस्कार बढ़िया है, मोमाजी महाराज री आज पूजा वे री है, ओपरे जेड़ा मनक था आयो। खमा। चाहे होनगरा वीर हो, अरे। चाहे धौणेरी वीर हो, जय हो। या उज्जैनी वीर हो, अरे। ए हेंग ओपरे जेड़ा मनक था। खमा। लेकिन वणारी माँ रे पेट में इतरी ताकत थी, खमा। कि वण में एड़ा अणु भर दिया। खमा। क्योंकि धर बिना धान न नीपजे। नीपजे। बीज सोको है लेकिन जमी खराब है तो बीज रो हासल पैदा नी वे। धर बिना धान न नीपजे। अरे। और कुळ बिना माडू न होय। होय। जण घर जनमे जखरो जेठवो। अरे। जरी माँ होदल पदमणी होय। जय हो। जणारी माँ पदमणी वे, वणारा बेटा सूरवीर वे। जय हो। उणारा बेटा भगत वे। वे। उणारा बेटा दातार वे। जय हो। अण वास्ते माँ ने कियो के हे माँ, जय हो। तू जननी जणे तो एड़ा जण। जण। केड़ा? केड़ा? ए होटलों माथे मनकों दोतिया करे ने। हाँ। ए माथे कुकड़ा कटिंग करायोड़ी बालों री। आतंकवादी। बाल विखरियोड़ा जाणे कोई मोमाजी री ओरण पड़ी वे ज्यूं। अरे, अरे। मनकों के ओपे डोंद सब ओपरी साले थे। ओ हो हो हो। एड़ा मत जणजियो। अरे, अरे। वेती कटी बावळियों में थाल खाए जाणे सुमो पलटी गादी। अरे। जननी जणे तो एड़ा जणे के भक्त दाता के सूर। सूर। और नीतर रेजे वोंजणी मत ना गमावे नूर। पण कलयुग रा कवि लिखियो के जननी जणे तो एड़ा जणे। अरे। के अड़ंग के बड़ंग। बड़ंग। ए जाए देसावर कमावा, वटाती आवे नागा तड़ंग। तड़ंग बेटा का भाई गमाड़ीन घरे आवे। अरे, अरे। माता बहना बैठी है, सभी लोग माता बहना विशेषकर सुने इस बात को। जय हो। कि महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराज हुआ। जय हो। जयकार करे, बोलो एक बार, बोल शिवाजी महाराज की। शिवाजी महाराज रे माँ रो नोम तो जीजाबाई। जीजाबाई। और जीजाबाई रे पेट में अरे। 7 महीनों रा गर्भ था शिवाजी महाराज। खमा। कितरो? 7 महीनों रो। 7 महीनों रो गर्भ। जय हो। और मुगल शासकों रो बड़ो आतंक थो। आतंक। पूरी महाराष्ट्र ने घेर ली। घेर ली। राजधानी ने घेर दी। अरे। जीजाबाई ने ठा पड़ी के मारी मौत आ गई। लेकिन कोई बात नहीं। जय हो। क्योंकि धर्म पे मर जाना कोई बड़ी बात नहीं। लेकिन मारा पेट में जो शिशु है, शिशु है। मारा पेट में जो बालक है, अरे। अगर अन्नी मौत वेगी, अरे। तो भारत री रक्षा कुण करेला? कुण करेला? बहन बेटी रे इज्जत री रक्षा कुण करेला? जय हो। अरे गाऊ ब्राह्मण री रक्षा कुण करेला? जय हो। वो जीजाबाई अरे। एक घोड़ी पर सवार हो गया, हो गया। पेट में 7 महीनों रो गर्भ। गर्भ। और घोड़ी ने राजमहल थी दौड़ा दी। दौड़ा दी। घोड़ी दौड़ता दौड़ता जंगल में गई। गई। और जंगल में 9 गज री खाड़ी आई। आई। कितनी? 9 गज। 9 गज यानी 1.5 फुट बराबर 1 गज। गज। 9 फुट री खाड़ी ने उणे घोड़ी छलांग लगाई। 9 फुट री घोड़ी ने घोड़ी छलांग लगा दी। फिर भी जीजाबाई रो गर्भ नहीं उतरियो। नहीं उतरियो। वणारी पेट में शिवाजी, महाराणा प्रताप, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद। जय हो। वीर होनगरा मोमोजी जैड़ा सूरवीर पैदा वे। खमा खमा। हमें रोणीवाड़ा जैड़ो रोड वे ने 108 एम्बुलेंस तो पछे रोमो ही रोम है। जय हो, जय हो। हैं? ए होरो रे होमी ऊभी भेलपुड़ियों खाए। अरे। पारदर्शी ओढ़ना ओढ़ियोड़ा। अरे। अठे शिवाजी ने महाराणा प्रताप कटो थी आवे। अरे। जगिया ने पिंटिया पैदा वे, डोकी बाई आऊ। रसगुल्ला खाऊ। हाँ। अरे, अरे। जननी जणे तो स्यार जण, अजी मत जणजे 46। अरे स्यारो रण में जूझसी, अरे वो स्यार नहीं 40। 46। हपूत तो स्यार ही घणा हो। जय हो। माँ ने कियो के माँ जननी जणे तो चार जण। वो तो पहला 100 वरों पहला लिखियोड़ी बात है। हमें मैं तो लिखो जननी जणे तो दो जणे। हाँ। क्योंकि भीड़ करे तो सरपंच साहब फॉर्म ही नहीं भरवा दे। अरे, अरे। जननी जणे तो स्यार जण। अरे। अरे मत जणजे 46। 46। ये स्यारो रण में जूझसी। अरे। वीर होनगरा एकला था। खमा। लेकिन आज मोमाजी रा घोड़ा पूजीजे। खमा। मोमाजी रा ओरा पूजीजे। जय हो। गाम गाम देवळ पूजीजे। खमा, खमा। जय मोमाजी महाराज। ए स्यारो रण में जूझसी, स्यार नहीं 46। 46। बे पालटी टेम रे डोकरो चौकी माथे बैठा है, जड़े पुलिस री गाड़ी आई। आई। कियो बासा, कतरा बेटा है? हाँ। के मालिक रा पांच है। पांच। तो बारे बुलाओ। बुलाओ। के सा, घरे कोनी। तो? तो कोई फौज में लागोड़ा है? अरे। के ना, तीन जणे तो सोरियों कीधी सेंट्रल जेल में। अरे। ने बे जणों रे गिरफ्तारी वारंट है, बेटा भाकरों में फरे। अरे, अरे। फिर पांच कटे, वे तो हैंग मुआ नी। अरे, अरे। अरे सपूत तो एक ही गणो। अरे। क्योंकि होता पूत कपूत मूंग छाती पे दलता है। दलता है। ये गलत ख्याल है लोगों का, बेटों से नाम नहीं चलता है। अरे ध्रुव, प्रहलाद, सुदामा ने भक्ति में नाम धराया था। धराया था। अरे मीरों के औलाद नहीं, सारे जग में नाम कमाया था। सारे जग में नाम कमायो है मीरों मेड़तणी। मेड़तणी। जय हो। खमा खमा। अण शक्ति हूँ थोड़ा सावधान रहिजो भाई। जय हो। क्योंकि शक्ति तो सामर्थ है अजब तुम्हारो भेष। भेष। ने थारे आगे झुक गया है ब्रह्मा विष्णु ने महेश। कदी कदी तो देवी एड़ो रूप करे के जोणे ओ हो हो, खास पार्वती आई पराई। जय हो। और कदी एड़ो रूप करे के जोणे कोई पावागढ़ ती उतरी माँ काली है। जय हो। एक भाई घरवाली ने कियो के देवी थोड़ी जल्दी तैयार वे जा, कोई फंक्शन में जाणो। जाणो है। कठी जाणो वे ब्याव टोणे जरो पे घरवाली ने कोन के तैयार वे। अरे। अबे घरवाली आधा घंटा तैयार वेन बारे आई। अरे। घरवाली देखी जाणे कोई कोयलो री बोरी खोली। अरे। एकदम काली मद्रासी वेगी। अरे। अबे काला कलर री लुगाई, लुगाई। लाल कलर रो ड्रेस पहरियो। पहरियो। हमें देखो केड़ी लागती वेला। पूरा भी है बाबजी। जाणे कोई गड़बो में कालका बणे जी। अरे, अरे। आधा घंटा बारे आई। अरे। पतिदेव ने के मूं केड़ी लागूं? केड़ी लागूं? हमें वो तो कठे जाए, वीरा में पड़े जरवे। अरे, अरे। कियो देवी, घणी फूट फूट री। नहीं, सही बताओ केड़ी लागूं? अरे। अरे कियो बहुत सुंदर। सुंदर। नहीं, नहीं, थोने मारी सोगन है, हासी को केड़ी लागूं? केड़ी लागूं? कियो देवी, तू एड़ी लागे। हाँ। कियो केड़ी? केड़ी? के देवी, तू एड़ी लागे। अरे। जोणे कोयलो री खोण में आग लागोड़ी वे ज्यूं देखीजे मने तो। जय हो। Red and black. जय हो। शक्ति। जय हो। आ शक्ति जगदम्बा जणे माथे राजी हुई वो निहाल है। खमा। और जणे माथे आ शक्ति कोपायमान वेगी। अरे। 25 वरो मोटियार वे। अरे। ने भगवान नी करे वणने टीबी री बीमारी हुई वे। अरे। ने कणे कियो के मोटियार, के काना मोटियार, शक्ति कोनी हो। कोनी। होई ज कोनी। अरे, अरे। अन मोटियारों ने कियो नासो, हमारे तो पाटिया परा भोंगे। अरे। डोकरा आदमी ने को बा नासो, के महाराज शक्ति कोनी। कोनी। क्योंकि शक्ति रे बिना खेल सब अधूरो है भाई। अधूरो है। आपरे घर में आ शक्ति पीर गी वे तोमणिया ही कूतरा ही साटे बेटा। अरे, अरे। क्योंकि शक्ति तू सामर्थ्य है अजब तुम्हारो भेष। भेष। थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु और महेश। आज सतयुग ती लगावे ना आज दिन तक जो जो मेले गया। जय हो। जणना खपर भरोणा। अरे। जणनी सर्विस लाइन कटीज गई। अरे। और आज कलयुग में जो जो ताड़ियों में बैठा है, अरे। आप बिल्कुल डीप में जाके देख लेना, उसका कारण होगा शक्ति, शक्ति। ये नारी जगदम्बा। जय हो। ए बोली आंडो खोल मारी। जय हो। तालियां बजाता रहीजो समय माथे। मोरी गाड़ी पिकअप पकड़ियोड़ो रे, बाकी मोरे पेमेंट नी बढ़े थोरे तालियों। हाँ। और कदी मन में लोड परो उपड़े तो नासवा हारू आ जगह है कैमरो रे आगे। अच्छा, ताली बजाओ बा के मूं तैयार हूँ। अरे बोली आंडो खोल मारी। अरे बोली आंडो खोल मारी। ए नाडोल री धणियाणी वो। बोले आंडो खोल मारी, नाडोल री धणियाणी माँ। ए बोली आंडो खोल मारी। अरे आशापुरी ओ माताजी। भक्तों रे अरदासे बेगा आवो जोग माया वो। अरे भक्तों रे बुलाया रे, बेगा बेगा आवो मारी जोग माया ओ। ताली बजाएं सभी लोग दोनों हाथ उठा के, बोले आशापुरी मात की। जय हो। ये कलकत्ता में काली पूजी। अरे कलकत्ता में काली पूजी। अरे मुंबई री मुंबा देवी। कलकत्ता में काली पूजी। अरे मुंबई री मुंबा। देवी। मेसोणा रा भैरूनाथ ने पूजा जोग माया ओ। अरे महेसाणा रा भैरूनाथ ने पूजो मारी जोग माया ओ। अरे बोलियाडो फूल मारी। अरे सुंदरी धणियोणी ए माँ। बोलियाडो फूल मारी। अरे नाडोल री माँ आशापुरी। भक्तों रे अरदासे बेगा आवो जोग माया ओ। अरे भक्तों रे बुलाया रे बेगा बेगा आवो मारी जोग माया ओ। आवे। अरे आबूगढ़ री अधर पूजी, आबूगढ़ में अधर पूजी, पावा री पावा, अरे पावागढ़ री महाकाली माँ। आबूगढ़ में अधर पूजी। अरे पावा री महाकाली माँ। अरे सोनोणा रा भैरूनाथ ने पूजा जोग माया ओ। अरे सोनोणा रा भैरूनाथ ने पूजो मारी जोग माया ओ। अरे बोलियाडो फूल मारी। अरे नाडोल वाली आशापुरी। बोलियाडो फूल मारी। अरे नाडोल री धणियोणी माँ। भक्तों रे हलकारे बेगा आवो जोग माया ओ। अरे संतों रे बुलाया बेगा आवो मारी जोग माया ओ। देखिए, आप लोग ताली बजाएं एक बार, दोनों हाथ उठा के, बाहर ना हो। हो। अरे सुंदा में सामुंडा पूजी, अरे सुंदा री सामुंडा पूजी। अरे भीनमाल री खीमज माँ, अरे सुंदा री चामुंडा पूजी, भीनमाल री खीमज माँ। ए हियोणा रा भैरूनाथ ने पूजा जोग माया ओ। अरे हियोणा रा भैरूनाथ ने पूजो मारी जोग माया ओ। अरे बोलियाडो फूल मारी। अरे जसोल री धणियोणी ए माँ। बोल मुखड़े बोल मारी। अरे सुंदरी चामुंडा माँ। भक्तों रे हलकारे बेगा आवो जोग माया ओ। अरे भक्तों रे बुलाया बेगा आवो मारी जोग माया ओ। जय हो। नाडोल वाली आशापुरी माँ। अरे मंदिर बणियो भारी माँ। देखिए, आज आप लोग बड़ा सौभाग्यशाली हो कि बासण देवड़ा री इण पावन धरती पर जय हो। कुलदेवी आशापुरी जी माता जी रे नींव रो मुहूर्त हुओ है। खमा। एक बार दोनों हाथ उठाकर जयकार करते हुए ताली बजाइए उन भामाशाहों के लिए। बोले आशापुरी मात की। अरे नाडोल वाली आशापुरी माँ। मंदिर बणियो भारी माँ। नाडोल वाली आशापुरी माँ। मंदिर बणियो रे भारी माँ। जूनी धामरा भैरू जी ने पूजा जोग माया ओ। अरे जूनी धामरा भैरू जी ने पूजो मारी जोग माया माँ। ए बोलियाडो फूल मारी। अरे नाडोल वाली आशापुरी। बोलियाडो फूल मारी। जगदम्बे धणियाणी माँ। भक्तों रे हलकारे बेगा आवो जोग माया ओ। अरे भक्तों रे बुलाया बेगा आवो मारी जोग माया माँ। जय हो। मंदिर बणियो भारी माँ। अरे नाकोड़ा रा भैरूनाथ ने पूजो मारी जोग माया ओ। अरे बोलिया डोकूंड मारी। अरे नागोणे धणियाणी माँ। ए बोल मुखड़े बोल मारी। जसोल गढ़ री माजी सा। भक्तों रे हलकारे बेगा आवो जोग माया हो। अरे संतों रे बुलाया बेगा आवो मारी जोग माया हो। जसोल री भटियाणी पूजी। खमा, खमा। अरे आसोतरे ब्रह्माणी माँ। जसोल री धणियाणी पूजी, आसोतरे ब्रह्माणी माँ। मोकलसर रा नाकोड़ा रा बड़ीली वाला भैरूनाथ। अरे मंडोवर रा भैरूनाथ ने पूज मारी जोग माया। अरे बोलिया डोकूंड मारी। अरे जसोल री धणियाणी माँ। बोलिया डोकूंड मारी। अरे नाडोल री धणियाणी माँ। भक्तों रे हलकारे बेगा आवो जोग माया हो। अरे भक्तों रे बुलाया बेगा आवो मारी जोग माया हो। अरे टाबरिया बुलावे बेगा आवो जोग माया हो। अरे संतों रे बुलाया बेगा आवो मारी जोग माया हो। देखिए, हमारे समक्ष वीर सोनगरा मामाजी महाराज के परम भक्त, परम उपासक आदरणीय रमेश जी भाई साहब अन्य सज्जनों के साथ मंच की ओर आगे बढ़ रहे हैं। ताली बजाकर सभी लोग आपकी अनुमोदना करें, स्वागत करें। धन्यवाद। हो। अरे बोलिया डोकूंड मारी। अरे नाडोल वाली आशापुरी। बोलिया डोकूंड मारी। अरे नाडोल वाली आशापुरी। देखिए कार्यकर्ता बंधु ध्यान दें, एक दो कुर्सियों की व्यवस्था यहाँ कर दे मंच के सामने। यदि कुर्सी यहाँ पर है तो तुरंत प्रभाव से यहाँ पर उपलब्ध करें। वासण देवड़ा धरती में बणियो देवरो महाराज। वासण देवड़ा धरती में बणियो देवरो महाराज। ताली तो बजाएं आप लोग कम से कम। में बणियो देवरो महाराज। थोड़ा इंद्रिया में बोले मीठा मोर रे मोमाजी, थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। थोरा मंदिरिया में बोले मीठा मोर रे मोमाजी, थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। जय हो। बाथे बाथे। जय हो। जय बोलो सोनगरा वीर मामाजी महाराज की। जय हो। अरे सोनगरा मोमाजी थोरो देवरो महाराज। अरे सोनगरा मोमाजी थोरो देवरो महाराज। थोरा देवळिया में जागे जगमग जोत रे मोमाजी, थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। थोरा देवळिया में जागे जगमग जोत रे मोमाजी, थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। बाथे बाथे। जय हो। अरे ढोल ने नगारा थोरे बाजता महाराज। जय हो। बाजे झालर रो झणकार मो माजी थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। कोई बाजे बाजे झालर रो झणकार मो माजी थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। ए हो नगरा मो माजी थोरो देवरो हो राज। अरे वासन रे देवड़ा में थोरो देवरो महाराज। थोरा देवड़िया में बोले मीठा मोर रे मो माजी थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। थोरा मंदिरिया में बोले मीठा मोर मो माजी थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। अरे मोरी बोले रे, ओ मो माजी, अरे वासन री नगरी में, ओ मो माजी, हुती वासन री नगरी में। मो माजी थोरे मोरी बोले हो। अरे ढोल बाजे रे, ओ मो माजी, आपरा मंदिर में, मो माजी, थोरा रे मंदिरिये, मो माजी, ढोल बाजे रे। देखिए, ये आगे जो फ्रंट लाइन में आप लोग बैठे हैं, युवा लोग ध्यान दें, आप ये पूरी गैदरिंग। अरे थोने कह रही हूँ, यदि मारी बात हमज में आवे, मारवाड़ी तो आपरे हमज में आवे नी। जय बोलवा सूं पेट मांयलो पाप बारे आवेला, सत्य बात है, शास्त्र प्रमाणित बात है। ताली बजावा ती कोई वेला। हाथों में कर्मों री रेखा है नी। अरे। ए बदली जाएला। ओ सोनगरा वीर मोमाजी रो दरबार है, साक्षात परसो है। जय हो। इसलिए थोड़ा सा आनंद ले, कैमरा आपकी तरफ हो तब तो आनंद ले, कम से कम लोगों ठा पड़े मैं मनख जागता हूँ। दोनों हाथों को उठा के। अरे हो नगरा मोमाजी थोरो देवरो महाराज। सोनगरा मोमाजी थोरो देवरो महाराज। थोरा मिंदरिया में बोले मीठा मोर रे माताजी थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। थोरा मंदिरिया में बोले मीठा मोर मोमाजी थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। जय हो। अरे सांदणी तेरस रो मेलो आपरो महाराज। सांदणी तेरस रो मेलो आपरो महाराज। मेला में जे भक्त आया दोनों हाथों उठाए, माता बहना भी ताली के साथ। सांदणी तेरस रो मेलो आपरो। वेरी गुड, बहुत बढ़िया। सांदणी तेरस रो मेलो। इनती कोई वे थो लोगों जागृति एक महसूस हुए कि मैं जागता बैठा हूँ। जय हो। सांदणी तेरस रो मेलो आपरो महाराज। अरे चांदणी तेरस रो मेलो आपरो महाराज। कोई आवे आवे लाखों नर नार, मोमाजी थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। कोई आवे आवे लाखों नर नार, मोमाजी थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। कोई सोनगरा मोमाजी थोरो देवरो हो राज। अरे वासन री नगरी में थोरो बेसणो महाराज। थोरा मिंदरिया में बोले मीठा मोर रे माताजी थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। थोरा मंदिरिया में साहब के पास में पुलिस के आला अधिकारी हमारे समक्ष विराजमान हैं। आपके लिए भी एक बार जोरदार तालियां बजाकर सभी लोग अभिनंदन करें, स्वागत करें। साथ में अन्य जो अतिथि, मेहमान, भामाशाह जो भी आए, सभी के लिए, क्योंकि ये नाम तो बासनदेवड़ा है, गाम इतरो बड़ो नहीं है। मैं विशेष सूत्रों थी ज्ञात कीधो कि गाम बहुत छोटो है, पर जय हो। आज हजारों री तादाद में आ जन मेदनी क्यों उमड़े रही है? जय हो। क्योंकि रामदेव जी के तीन लोक री हूजे। हूजे। ने परसा वना जगत नी पूजे। परसा वे तो दुनिया में पूजा वे, नहीं थोड़ा दिनों मेला तो बंद हो जाए भाई। अरे, अरे। अरे भगत रमेश जी करे सेवना महाराज। और भगत रमेश जी करे सेवना महाराज। और सेवकियों ने शरणों में राख रे माता जी, थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। और सेवकियों ने चरणों में राखो मोमा जी, थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। कोई सोनगरा मोमा जी, थोरो देवरो महाराज। अरे बासन री नगरी में बनियो देवरो महाराज। थारा मिंदरिया में जागे जगमग जोत माता जी, मोमा जी थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। थोरा देवलिया में जागे जगमग जोत मोमा जी, थोरो देवरो हीरा जड़्यो महाराज। थोरा मिंदरिया में जागी जगमग जोत मोमा जी, थोरो देवरो मोत्या जड़्यो महाराज। हिरला जड़्यो महाराज। मोत्या जड़्यो महाराज। ओ हिरला जड़्यो महाराज। देखिए, अभी भी गेट के आगे बहुत सारे युवा लोग खड़े हैं। मैं बार बार ना जाने आपको क्यों ऐसा बोल रहा हूं, मुझे बढ़िया नहीं लग रहा है। क्योंकि म्हारी जूनी दुकान है जो हमें घणी पैठ जमावा री जरूरत नहीं है। वास्तविकता कहने में कोई, जो भी लोग खड़े हैं, प्लीज, ये पुलिस के अलावा जो भी सज्जन खड़े हैं, आप लोग खड़े रहे आराम से। अबे थोरे तो कोई नौकरी लागोड़ी है नहीं पुलिस में, जो थे ही ऊभा रो पाड़े पाड़े। सभी लोग बैठ जाए। एक समझदार रो परिचय दो कि मैं बासण देवड़ा में समझदार लोग हैं जो भी खड़े, क्योंकि देखवा वाली आइटम मोरे हाथे है हीज कोनी। जय हो। खाली आप सुनोला और हृदय री डायरी में नोट करोला, कुछ ग्रहण करोला, तो मानव जीवन रो कल्याण हो जाएला। हो जाएला। मंच पे भी चाय और कॉफी की व्यवस्था करें। धन्यवाद। मोमा जी थोने घोड़ले असवारी ताली। शोभे रे, आवे थोरी अवलूरी। ए मोमा जी थोरी उजळती रे बतीसी मनड़ो मोयो रे, आवे थोरी अवलूरी। मोमा जी थोने हाथ में तलवार प्यारी प्यारी शोभे रे, आवे थोरी अवलूरी। अरे। ए मोमा जी थोरे भमरियो भालो तो मनड़ो मोयो रे, आवे थोरी अवलूरी। मोमा जी थोने भमर रे भालो तो हाथी में शोभे रे, आवे थोरी अवलूरी। मोमो जी आबाद राखे भक्तों ने याद राखे, मोमो जी आबाद राखे भक्तों ने याद राखे। बैठोड़ा शोभे मारे आंगणे। अरे सोनगरा, ओ वीर मोमा जी म्हारा, सोनगरा, थे हाँ वीर मोमा जी म्हारा। बैठोड़ा शोभे मारे आंगणे। हाँ। मोमोजी आबाद राखे, भगतों ने याद राखे, मोमोजी आबाद राखे। बैठोड़ा सोवे मारे आंगणे। ओ, सोनगरा, ओ वीर मोमाजी मारा, सोनगरा, थे हो वीर मोमाजी मारा। बैठोड़ा सोवो मारे आंगणे। मोमाजी, बैठोड़ा सोवे मारे आंगणे। अरे बैठोड़ा सोवो मारे आंगणे। ओ, बैठोड़ा सोवे मारे आंगणे। ओ, सभी भक्त एक बार दोनों हाथों को उठाकर, जो मामाजी रा बेटा बणे ने आया जको, बोल सोनगरा वीर की जय हो। बोले आशापुरी मात की जय हो।